9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कभू तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पाबे दोबारा लहुट के गा, नहीं पाबे दोबारा लहुट के। जियत दाई कपड़ा बिन तरस गे, मरे पीताम्बर ओढ़ाए गा। मरे पीताम्बर ओढ़ाए। जियत ददा रोटी बिन तरस गे, कौआ ला पीतर खवाए गा। कौआ ला पीतर खवाए। आदमी की शक्ल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वही कर रहा है आदमी। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे, जियत हे माँ कपड़ा बिना तरसत हे, वाह जी अक्कल वाला बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप, रोटी के दाना दाना बर तरसत हे। वाह जी अक्कल वाला मोर भाई, मरे के बाद पितर खवाथस। पर का करबे जवान बेटा, गांव के सरपंच ला झगरा लड़थे, दाई ददा बर निराश्रित नहीं लिखस। पगला, जेकर कोई आश्रित नहीं रहय, कोई सहारा नहीं रहय, तेला निराश्रित कथे। सुरता कर वो दिन ला, जे दिन तैं निराश्रित रहे। दाई छाती में लगा के तोला दूध ला पिया हे। जे दिन तैं निराश्रित रहे, ते दिन बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे। आज वो माँ बाप बर निराश्रित खोजत हस। पर जवान बेटा का किथे, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। अरे हम दो हमारे दो, ये मोर फैमिली हे, मोर परिवार हे। पर याद रख मोर भाई, हम दो हमारे दो कहे से फैमिली नहीं बने। फैमिली के स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला पोस्टमार्टम कर का निकलथे? F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you. जी हाँ, माता पिता बर सच्चा प्रेम हे, तेकर नाम फैमिली हे। मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। आज जगह जगह आश्रम बनत हे, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम। काबर? जनम के देवइया दाई ददा रखे बर बेटा घर में जगह नइ हे। जे गौ माता में 33 करोड़ देवी देवता के निवास हे, रखे बर जगह नइ हे, पर आदमी बड़ शौक से रखथे। कोन ला? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। कई झन बहिनी मन सोचत होही, ए गुदगुदा वाला ल कुकुर चाबे हे का या, ते पाय कहत हे। भोरहा मत रहू बहिनी, ए तइसे होगे भइया। एक झन लइका ह अपन दादी कर जा कहय, दादी, दादी, आज बरा रोटी रांधबे? हव बेटा। तोर बबा पितर आही रे, तोर बबा ल पितर मानत हन कि। लइका कथे, दाई, त बबा ल हमू देखबो, हमू देखबो। अब सियान का करे, लेन बेटा, करिया करिया रही रे, तोर बबा ह कौआ बन के आही कि। लइका डेरौटी म बइठे बबा के इंतजार करत, सही म 12 बजिस तहां, दाई, बबा आगे, बबा आगे। मैं कहे रहेंव ना, फेर मोला एक ठन बात समझ नइ आथे। का? बबा मन के झन रिहिस, कौआ चार ठन आहे, अइसने झन हो जाय। हमर दीदी बहिनी मन तीजा पोरा के बढ़िया उपास रथे, माटी के नदिया बइला लेके गुलाल लगाथे, अगरबत्ती घुमा के चीला खवाथे। कोन ला? माटी के नदिया बइला ला। बहिनी, साल भर के बइला म किसानी कमाए हे ते सुक्खा कोटना कर बोंबियात हे, ओ डहन चेत नी जात हे, अइसने मत हो जाय। गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा, कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। जिया दाई कपड़ा बिन तरस गे, मरे पीताम्बर ओढ़ाए गा। मरे पीताम्बर ओढ़ाए। जिया ददा रोटी बिन तरस गे, गौवा ला पितर खवाए गा। गौवा ला पितर खवाए। अब आँख ला खोल ले मनवा, जाके सर झुका लेना। अब आँख ला खोल ले मनवा, जाके सर झुका लेना। नहीं तो आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पावे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। नहीं तो आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पावे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। नहीं पावे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं आवय दोबारा लहुट के जी, नहीं आवय दोबारा लहुट के। बोल सियावर रामचंद्र की जय। नौ।